संगवारी मन ला जय सेवा जोहार। संगवारी हो, मैं आप मन ला देखात हूँ, ए दे, ए का हरे, आप मन तो जानते हावो, ए हरे पोंगा के पौधा। त संगवारी हो, बरसात के मौसम तो ए दे निकलती जाती बिराती होवत हे, त अब पोंगा के ओकर पौधा मन घलोक बाढ़ गे हावे। अउ आप मन जानथो कि पोंगा के पौधा के काय बनाए जाथे। हाँ संगवारी हो, एकर बरी बनाए जाथे, पोंगा बरी कथे एला। त ए दे ईटा के तरी डहार ले निकले हावे, ईटा म चपका गे रिहिस हे, तरी डहार ले पोंगा के ए दे पौधा मन निकले हावे। अउ ए मोर भाई हरे, जेन हा पोंगा के पौधा ला काटत हे, अउ एकर तहन हमन हा बरी बनाबो संगवारी हो। आप मन तो जानथो, बरसात के बाद अब पोंगा हो जाथे, तहन ओकर बाद ए दे पोंगा बरी बनाए के चालू। जाड़ के महीना घलोक शुरुआत होने वाला है, अभी होय नहीं है, जाड़ के महीना शुरुआत होने वाला है। अउ बरसात ह तो पूरा गे नहीं है, अभी झरती बराती वाला गे हावे। अब ए दे संगवारी हो, अतना अकन हमन काटे हावन पोंगा ला। अउ हावे संगवारी हो पोंगा, वहू ला आप मन ला देखाहूँ। आज हमर माँ हे दे, ए पटुआ भाजी हरे संगवारी हो, आप मन जानथो पटुआ दू प्रकार के होथे, एक ठन पटुआ के ए बनाथे, डोरी बनाथे, अउ एक ठन पटुआ के ओकर भाजी हावे तेला साग बनाथे। ए दे पटुआ भाजी हरे संगवारी हो, मस्त एमे अच्छा से प्याज सबो डाल लेथन, तहन ओकर बाद एल बनाबो संगवारी हो, प्याज, लहसुन अउ मिर्चा के फोरन देथन। ए दे संगवारी हो, अतना कन निकलिस हे पोंगा हा। अभी का कनिक निकले, आधा अउ बाचे हावे। जादा मोट होथे तहन बने सुहाय घलोक नहीं, जादा मोट हा सुखा घलोक जथे। अब ए दे संगवारी हो, हमर माँ हा सब पोंगा उंगा मन ला काटेन, तहन ओकर बाद ए दे बरी बना के तैयारी चलत हे। अउ एला ओही दे छिलत हे, नीसत हे गा, नीसत हे संगवारी हो, ए दे अइसने नीसत हे। सब्बो ला नीसही, ए दे आधा निसा गे हावे, ओ सब्बो ला तहन नीसही, तहन ओकर बाद दाल ला धोबो संगवारी हो। दाल ला धोएंगे, अउ वो दाल हरे उरीद के दाल हरे संगवारी हो, उरीद दाल हरे धोबो। अउ ए दे पोंगा सबो निसा गे, अउ ओकर बाद ए दे भाई ह एला कोरत हे। ए दे, अइसने कोरत हे, अउ आधा अउ कोराय हवे, कोर कोर के डारत जात हे। आप मन ला संग देखाहूँ संगवारी हो, ए दे झेंझरी में राखे हवे कोर के आधा ला, अउ आधा ला कोरत हे। ए दे कोर कोर के राखे संगवारी हो, आधा ला कोरत हे। तहन ओकर बाद हमर माँ हा दाल ला घलोक धोवत हे। ए दे उरीद के दार हरे, घर में धोवत हन, घर में कुआं हवे हमर, कुआं के पानी में धोवत हन संगवारी हो, उरीद के दार हरे। तहन एला पीसही। अब पीसे वाला त अभी थोड़ा देर बाद नहीं देखाओ संगवारी पीसे वाला ला। काबर वीडियो घलोक अब्बड़ लंबा बन जाथे ना, ओकरे सेती आधा पीसे वाला नहीं देखात संगवारी हो, त क्षमा करहू। ए धोही, ओकर बाद एला पीसही। अउ हमर छत्तीसगढ़ के दाई मन ह जानथे, सब सियान मन ह जानथे कि पोंगा बरी कइसे बनाए जाथे तेला। लेकिन ये हमर छत्तीसगढ़ के एक तो खान पान में आ जाथे संगवारी हो, त ये पोंगा बरी कइसे बनाए जाथे तेकर बारे में मैं ह मोर तरफ से थोड़ा कोशिश करे हूँ बताए के। ओकर बाद संगवारी हो, ये दे पोंगा हा सबो ला रोकिस हे अउ दार घलोक पिसा गे। अब ये सबो ला मिंझारही एला। ये दे आधा पीठी ल निकालत हे संगवारी हो, सबो कोरा गे पोंगा हा। अउ कोराए के बाद ओला काय बोले जाथे, पीठी कहे जाथे सबो ला। ये दे आधा ला निकालत हे हमर माँ हा, हे सबो ल एकदम बने अच्छा से सबो ल मिंझारही। ये दे संगवारी हो, सबो बने अच्छा मिंझरा गे हाबे, सबो ल ये दे मिंझारत हे। ये दे बने हो गे। अब ये सकेलत हे, एती ओती सबो छिदिर बिदिर हो गे हावे, तेला सकेलत हे। आधा पेटी राखे हे। ए संगवारी हो, अब बने फेंटाए धुन नी फेंटाए तेल देखत हे। अगर फेंटाए ह, पीठी ह पानी के तरी कोती मार जाही त बने नी फेंटाए हे। अउ ए दे पीठी ह ए दे उफल गे हावे, त ए ह बने फेंटा गे। अब ए दे बरी बनाए के तैयारी होत हे संगवारी हो, ए दे बरी बनात हे। ए दे अइसने बनाबो नान नान बरी। तहान एला बना के एला घाम में लेगबो। ए दे संगवारी हो, पूरा बरी ह बन गे, अउ एला हमन घाम में सुखो दे हावन। अउ आप मन ह वीडियो ल देखे हावो, तेकर बर आप मन के गाड़ा गाड़ा धन्यवाद संगवारी हो, गाड़ा गाड़ा धन्यवाद संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।